वीडियो डाले रहे हो शादी वाले, ते सब बधाई देवत हे। धन्यवाद संगवारी हो, सपोर्ट करो अइसने, अउ बिहाव होते रहे, मतलब। मन खा के आ गेन संगवारी हो, लेकिन ये लड़की मन अभी भी सुतेच ल भुला हे। देखो, नी खान, नी खान, खान। वाह रे। ये मन कुतरी साग खान। कुतरी नहीं गा, कुकरी। चॉकलेटी बॉय हा तो बड़ दबा खात हे। हाँ पुरुषोत्तम, चल नाश्ता करबे का? हाँ, चल, चल, धरे दे। कहाँ है? धर ना जी। ये दे, खा। अरे खा रे पगला, अरे मोर सन में रहे तो इसने करबे, खा ले अभी। अभी मोर सन दोस्ती नहीं करते तो वो खा नहीं मिलतीस। ये ऊँट के मुँह में जीरा है संगवारी हो। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर आगमन हो चुके आज के कार्यक्रम गांव देवकट्टा में। अउ अभी हमन हा खा पी के सोए बर जात हन संगवारी हो। अभी घड़ी में समय हो चुके हे, के बज गे बंजारे? हाँ, लगभग 12:45। 12:45 होए जात हे संगवारी हो। अभी हम सोबो का है, रात भर जागे हन, त आज के ज़्यादा वीडियो नहीं बना पाऊँ मैं हा। कोन जनी अब एकर से ज़्यादा बना पाऊँ। यहाँ पूरा देख सकते हो संगवारी हो, मड़ई मेला के पूरा सज गए हे। यहाँ मेला हे त मड़ई, चारों कोती मिठाई मिष्ठान लगे हुए हे। अउ रात कुन हमर कार्यक्रम हे। ये हमर आज के विश्राम गृह हरे संगवारी हो, जय बूढ़ा देव वाले मंदिर। अउ यहाँ हमला विश्राम करना है। अउ गनीमत भैया यहाँ पे चार्जर के व्यवस्था हवे। अरे, काबर बंद कर देस? अच्छा हाँ, मैं मोबाइल चार्जिंग में डालूँ ना। तो ये दे संगवारी हो, संगवारी हो, यहाँ बाजा गीजा के मारे नींद नहीं पड़त हे यार, मोर दिमाग खराब हो गए। कैसे बंजारे? हाँ, खराब हो गया है। वो ग्राम पंचायत में सो जाना रहिस बंजारे हमन ला। जतका बेर के आन, ततका बेर के चलत। यहाँ जितना जन भी हवन, सब कोई नहीं सोए। पप्पू छोड़। पप्पू नींद बाजा के बाद हो जागत हे। नींद नहीं पड़े। संगवारी हो, काली हमर गाँव के मड़ई हे संगवारी हो, बिल्कुल अउ देखे बर। अउ मैं तो पूरा निंदा हूँ, सूत जाऊँ। पप्पू भैया, बहुत भीड़ हे मड़ैया, बहुत भीड़ हे का तो। चल ना, मिठाई खाबो भी चलेगा। चल ना। संगवारी हो, हमन आ गेन मड़ई घूम के, बड़ा मजे से अच्छा अच्छा मिठाई खाएन अउ बड़ा धक्का घलो खाएन, बड़ भीड़ रहिस हे। अभी एकर होत हे संगवारी हो राउत नाचा। चलो मैं आप मन राउत नाचा दिखात हूँ। तो नंदू भाई, खाना कैसे नहीं खा जी? हमन तो खाना खा के आ गए हैं। अच्छा, काम चलत हे का? तो ये काम चलत हे संगवारी हो। अभी भी मंच के सामने में पूरा बाजार अभी 9:30 हो जात हे, पूरा सामान मन अभी भी नहीं हो। शेकू बहुत मेहनत करत हे। अच्छा, कौन है? काकर नाम है? अपने मुंह से अपने तारीफ करत हे, नहीं बतात यार, जोर जोर से चिल्लात हे। अरे तोर शादी के बधाई दिस रे, तोर वीडियो डाले रहे हो शादी वाले, ते सब बधाई देवत हे। धन्यवाद संगवारी हो, सपोर्ट करो अइसने, अउ बिहाव होते रहे, मतलब। हाँ? काला करती। काटी से कर। मन थक गेन संगवारी हो, लेकिन ये लड़की मन अभी भी सुतेच ला भुला हे। देखो, नी खान, नी खान, खान। वाह रे। ये मन कुतरी साग खान करे। कुतरी नी गा, कुकरी। अब ते का साग खा सोनू? हमन ह ये साग खान। सही दार। जायदाद मोर नाम में होही नी, 1 रुपया नी देव तोला। कुकरी ला अकेला अकेला खा डार तो भाई। अरविंद, अरविंद। हाँ। ये बहुत तपहू मैं, तपहू एला, तपहू। ओला तीर में सुता के आऊ, ओला तीर में सुता के आऊ, बेटी बेटी करत हस, का तब में ओला जायदाद वाला हे कहिके बहू को पलटू ही। पूरा और पुरु बड़ जान में दिखिस, काधा सुते रहते हैं। मैं तो सोया था, यहीं सोया था। अच्छा, हमन तो आधिया सो रहे नहीं आ रहे, कोनो बाद में डिस्टर्ब करे, आ जाए आदमी मन। मड़ई। चलो, का कौन है? तो संगवारी हो ये हमर से मिले बर आए, हमर संगवारी इटार से आए भैया। का नाम है भैया? देवकट्टा में आए बोल। हाँ, देवकट्टा में हमन प्रोग्राम थे वहाँ आए। का नाम है भैया? मेरा नाम विकास यादव। ये तो सब अभी मेकअप फेकअप फिर शुरू हो गए संगवारी हो। बंजारे माखुर मलत हे। कमलेश बोला बहुत जोर से ये लगत हे, लेकिन बतात नहीं है। अरे पुरुषोत्तम। पुरुषों में उत्तम। ए, मैं अभी मेकअप शुरू करा था। हाय गाइस, हमन प्रोग्राम देने आए हैं। के, कोनो बीड़ी के, कोनो तंबाकू के, कोनो गुटखा के, और एक से एक नशा करथे मोर संगवारी मन। और नशा वास्तविक में नाश के जड़ होथे संगवारी। ये संगवारी हो, अभी हमर कार्यक्रम अधिया गे हे, मान के चलो, नाटक चलत हे अभी। और ओदे हमर से मिले बर आए भैया जी, अउ एमन हा बाप बेटा आए हे। हाँ, जय जोहार कहाथे, माइक लेकिन मोर पास में हे। अउ एदे भाई अभी तबला बजाए ल आहूँ हमर मन सन कहात रहिसे, तो आज ओकर ट्रायल रहिसे, ट्रायल मैच। हाँ, दे दे, अभी अभी फेर मन शादी करके आगे संगवारी हो, रोज दिन शादी। 101 शादी, 101 शादी। तब बोले यार, केतवा नंबर के शादी होई हे? क्रमांक 101। शादी क्रमांक 101। अबे शादी होथे, इस कही के भारी तुमन कमेंट करथो जी। अब शादी करे बर कतिक मार खाए पड़थे। ले मोर मन के मैना वो, तरसे दोनों नैना वो, तोर सन बोले बिना, देखे बिना तरसे दोनों नैना वो। और इस गीत पर प्रभावित होकर हमारे भाई अविनाश कंवर देवकट्टा के रहवइया, जेन हा 100 रुपया के मया प्यार पारितोषिक भेजे हे, भैया ला लोक रजनी परिवार के डहर ले बहुत बहुत धन्यवाद। और उत्तरा साहू जी, तो ले सुनथन। संगवारी हो, कार्यक्रम हो गे हमर समाप्त। तो पानी गिरत हे दनदन दनदन संगवारी हो, लाइन घलो गोल हो गे, तब यही से लाइन हा पूरा सब कोती खदर मसर हो गे, फेर लाइन गोल हो गे दे। इधर मन के चेहरा ल मत देखाव कहाथे कैमरा हा। अब पूरा बदला छाए हुए संगवारी हो। अब हमर गांव के आज मड़ई घलो के भगवान कैसे हो गया आज। तगड़ा मजा आए संगवारी, बड़ माहौल से आज के पब्लिक तो कोन जनी कत्ती करने से पूछ मत, सैलाब, पब्लिक के सैलाब, लेकिन लास्ट में पानी गिर के दबा के देखना मोर चुंदी भीज गे। धन तो आखिरी में पानी गिरिस, नहीं तो पूरा चीरो बरो हो जातिस। हाँ, लेकिन कैसे आज 7 बजे ले देव तेला बताओ। कैसे नहीं देबो ता जी? वो बीच बीच में अब्बड़ लाइन अरे बदरा छाए, पता नहीं चले पहा के की के। ता जी, बात तो ये है। आज फिर मजा है। 7 बजे आ गए। एक कोती सोनू बने भड़क गे, काकर बर तोर कहा बक बक के निकाला थे एक बैनर लगा हो गे सोनू। देख ना। हाँ? कैसे? तोर पापा देखा तुझसे, उससे आँखी देखा तुझसे। इधर आवे हुआ। अब देख ना, ये बैनर ला बांधे हे, बांधे के निकाले के लाइक तो बांधे पूरा बहुत घुमा रही, पूरा एक प्रूफ नहीं है, वो ऐसे वैसे करके निकालत रहे हो। जानो मानो साल भर वो बांधे हे। तो दिमाग खराब नहीं होही का? तो हो गया, आज के कार्यक्रम में संपन्न हो गए हे। अब निकले के तैयारी में हन संगवारी हो। भोज के लोग आजकल एकदम गुमसुम गुमसुम रहते, जबकि वो खुशी के माहौल है। का है, का नहीं, बता तो भोज, का समस्या में रहता आजकल? बहुत समस्या में नहीं होगा। तो कैसे एकदम गुमसुम रहता है? कहीं नहीं। हाँ? उस नींद लगा था। वाह। हाँ? कौन चिल्लात हे? अच्छा, हाँ भैया। अब घर जाए बर हमन तैयार हो चुके हैं संगवारी हो। अब एक चॉकलेटी बाय हा तो बड़ दबा खात हे। हाँ पुरुषोत्तम, चल नाश्ता करबे का? हाँ, चल, चल, धरे दे। कहाँ है? धर ना जी। ये दे, खा। अरे खा रे पगला, अरे मोर सन में रहबे तो इसने इस करबे, खा ले अभी। अभी मोर सन दोस्ती नहीं करते तो वो खा नहीं मिलतीस। ये ऊँट के मुँह में जीरा है संगवारी हो। अरे पगला, कम से कम ये तो मिला था, अतकी मिला थे। ये फायदा है तोर मोर साथ रहे के। चल खा, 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 खा। कदे कर लटक फिर बाद में बोलना मत कि कोमल भैया हमको खिलाता नहीं है ऐसे करके। देख लो संगवारी, ये गरीब टाइप के खवाते हैं आदमी है। गरीब, अरे गरीब कुछ ना सही से कुछ भी, कुछ तो। अभी एक झन संगवारी मिले रहिसे, वो धन डोंगरी के जस झांकन जाथे भैया, ते हर बेंजो बजाथो कहा रहिसे। अच्छा, हाँ। वो हम बोला अभी खड़े खड़े रात से। अच्छा। मना कर दो, कोमल आहे दे दे, के दे, ऊँट के मुँह में जीरा। अब अरे, देख ले, अरे, सोच चल, खा ले, पगले, चल, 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 अरे, चल, खा ले, तू भी क्या नाम लेगा, चल, खा, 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 खा। अरे, तू भी क्या नाम लेगा, चल, खा ले। तो जीरा, तोर जीरा ते तोरे जगह रख। देख, अरे, मोर बोल दे भले। अभी मैं पुरुषोत्तम ला मैं पूरा सपोर्ट दे दे हूँ संगवारी हो, एक कुन दे दे आदमी से, लेकिन दरअसल में मैं वो सपोर्ट दे रहे हूँ, वो अब बिना देखे समझे मैं थोड़ा सा ट्रायल करत रहे हूँ, अब दूसरा दान कर तोला पूछा कहाँ ये आदमी नहीं, अब का कहा एकर बारे में? मतलब ये तो मैं कैसे? दिखा नहीं सको। मिठाई, मिठाई। मिठाई है। लक्स के मिठाई है मैं। लक्स मिठाई। अच्छा, लक्स कोजी वाले मिठाई। एल दिखा नहीं सको संगवारी हो, काबर कि तुमन देखो ना। बहुत महंगा मिठाई है। बहुत महंगा मिठाई है। तुमन ला देखाहूँ, तुमन रोक नहीं सकू अपन आप ला खाए बर। अबे, एक गिफ्ट कौन दे? ये गिफ्ट ला। देख भाई, ये दे, देख, दुख को दिखा दे। टारगेट, ये दोनों में से कोई रहा जान दे। ये, अबे कोई कौन लुका है? शकल नहीं दिखा। शकल संत को कहा है? ये शकल नहीं देखा, हाथ से सोनू है। तो ये मना गिफ्ट दे। ओला गिफ्ट दे संगवारी हो, मोर भाई मना। मना, 1 रुपया चॉकलेट ला खवा नहीं सके, मोर मिठाई खवाई। धर, धर, धर। वो हाथ गिर गई मिठाई। मिठाई गिर गई संगवारी। ते खाते क्लास में मिठाई नहीं, नहीं, हम उतना हैवी वाला मिठाई नहीं खाते।